एभ्रिवान, आजको भिडियोमा हामी चराहरूको नाम इङ्ग्लिसमा र नेपालीमा सिक्ने छौँ। बुलबुल जुरेली, कमन कोयल बट्टाई, क्रेन सारस, कुकु कोइली, क्रो काग, कॉक और रोस्टर भाले कुकुरा, डोव ढुकुर, डक हाँस, ईगल चील, हेन पोथी कुखुरा, हॉर्नबिल धनेश, हेरन और एग्रेट बकुल्ला, हॉक बाज, कीवी कीवी, लोफोफोरस और हिमालयन मोनाल डाफे, मैना डाङ्ग्रेरूपी अथवा मैना, मैगपाई स्यालपोथरी लामपुच्छ्रे अथवा नीलकण्ठ अथवा धोबी चरा, ऑस्ट्रिच अथवा शुतुरमुर्ग, आउल उल्लु अथवा लाटोकोसेरो, प्यारट सुगा, पेन्गुइन पीकॉक मयूर, पिजन परेवा, पैट्रिस तितर अथवा तित्रो, स्वान राजहांस, स्पैरो भगेरा, स्पाइनी बैबलर काडे ब्याकुर, स्वलो गौथली, टर्की भल्चर गिद्ध, वुडपेकर काठफडुवा अथवा काठफोर। Thanks for watching this video. Please like, share and subscribe.